दोस्तों, इंसान जो जेको ज़ाहिरी चेहरो आहे उहो अलॻि आहे ऐं इंसान जे अंदरि हिकिड़ो ॿियो चेहरो आहे, उहो कॾहिं कॾहिं ज़ाहिर थींदो आहे। तव्हां जॾहिं कंहिं माण्हूअ ॾे कंहिं कम लाइ वेंदा आहियो त उन महिल उहो चेहरो ज़ाहिर थींदो आहे। उन चेहरे में नरमी बि हूंदी आहे, उन चेहरे में सादगी बि हूंदी आहे, ॻाल्हाइण में नरमी अची वेंदी आहे। जॾहिं पंहिंजो मक़सदु इंसानु कंहिंखां कढणु चाहींदो आहे त इंसानु चेंज थी वेंदो आहे। हिकिड़े घर जो ख़ानदान किथे रिश्तो करणु विया, का छोकिरी उन्हनि खे सम्झ में आई त हिन घर में का न्याणी आहे सुठी, पंहिंजे पुट लाइ वठूं। उते जो हू विया त जॾहिं उन्हनि खे उहा न्याणी वणी, पसंदि आई त हीअ असांजे छोकिरे लाइ बहितरु आहे, हिननि जो जेको असुलु चेहरो उहो ज़ाहिर थो थिए। अची हिननि नेकी शुरू कई त असांजो पुटु एॾो सादो आहे वीचारो, सॼो ॾींहुं घर में पियो हूंदो आहे, कंहिंसां ॻाल्हाईंदो न आहे, बुख लॻंदी अथसि मानी घुरंदो न आहे, असां पाण पुछंदा आहियूंसि त मानी खाईंदे। शहर मां ईंदो आहे, असां पाण पाणी पेश कंदा आहियूंसि, पाणी घुरंदो बि न आहे। 5 वक़्त निमाज़, रोज़ो, मस्जिद ॾे रुॻो चकर हूंदा अथसि ऐं घर में न शोर कंदो आहे, न कंहिंसां विढ़ंदो आहे, न हिनखे गुस्सो ईंदो आहे। हाणे जेका न्याणी आहे उन्हनि जे पीउ माउ बि चाहिनि था त असांखे बि अहिड़ो न्याणो हुजे। हिननि जी मिटी माइटी तइ थी वई, मंगणी बि थी वई, हाणे हिननि जी शादी बि थी वई। शादी ॾाढी धूमधाम सां करे अची घर पहुता, कुंवार वेठी आहे, घोटु पंहिंजूं कंढियूं मोड़ अजरक लाहे ॿाहिरि दोस्तनि सां मिलणु वियो। हाणे अची घोट जूं नानियूं, मासियूं, भेनरियूं, पुफियूं सभु अची कुंवार खे मुंहुं बि ॾिसनि, मूड़ो बि ॾियनि, पर कुंवार खे हिदायत बि कनि, दादी तूं हिन घर में नई आई आहीं त को बि ग़लति सवाल न कजांइ, पंहिंजे मुड़ुस जी दिलि वठि। तुंहिंजो मुड़ुसु जेको आहे न, इहो असांजो छोकिरो चिड़ाक आहे ॾाढो, उहो कंहिंजी ॻाल्हि खे बर्दाश्त न कंदो आहे। तूं सवाल कंदीअ हुनखे चिड़ लॻंदी। हर हर पंहिंजे पेकनि ॾे वञण जी बि न सोचिजांइ, छो जो हीउ शकी मिज़ाज जो माण्हू आहे। फ़ोन ते बि कंहिंसां घणो न ॻाल्हाइजांइ, पेकनि ॾांहुं को मिट माइट अचे उन्हनि सां बि हिते घर में वेही ॻाल्हाइजांइ, दरवाज़े ते उन्हनि सां गॾु न वञिजांइ, छो जो हे ॾाढो शकी मिज़ाज जो माण्हू आहे ऐं थोरी थोरी ॻाल्हि ते हिनखे तमामु घणी चिड़ ईंदी आहे। असां सभु घर भाती हिन जे अॻियां ॻाल्हाए न सघंदा आहियूं। ऐं मुड़ुस जी दिलि वठि, मुड़ुस जो जेको दिलि हूंदो आहे न उहो गुलु हूंदो आहे, हिकु दफ़ो कुमाइजी वियो त वरी इहो सिधो न थींदो। हाणे उहा कुंवार परेशान थी वई त भेणा हे त मां अची क़ैद में फाथी आहियां, हे त अॻु में चवनि पिया नेक निमाज़ी आहे, घर में ॻाल्हाईंदो न आहे, ॼण गुंकू आहे, मानी बि असां ॾींदा आहियूंसि, पाण घुरंदो न आहे। ऐं हे कहिड़े क़िस्म जा माण्हू आहिनि। कुंवार वीचारी परेशान। हाणे कुंवार जे ज़हन में इहा ॻाल्हि थी वई त हाणे मां क़ैद में फाथी आहियां, पहिरियों ॾींहुं आहे, मूंखे हेॾो वॾो हिन जो चेहरो साम्हूं अची वियो आहे। हाणे उनखे पंहिंजूं परेशानियूं शुरू थी वियूं। घोटु कुंवार विया सतावड़े ते, कुंवार पंहिंजे माउ सां मिलणु महिल रोई ॾिनो, भेण सां मिली बि रुनी, पीउ सां मिली बि रुनी, सभई परेशान। कल्ह तुंहिंजी शादी थी आहे, ख़ैरु त आहे, कुझु घोट तोखे चयो छा? चई न न। हाणे राति हिकिड़ी गुज़री त वरी सतावड़े ते विया। राति वञी उते हू पंहिंजे पेके रही। सभिनी खे कुंवार ॿुधायो त मुंहिंजे मुड़ुस जे अॻियां अहिड़ी का बि कचहरी न कजो, हीउ ॾाढो शकी मिज़ाज जो माण्हू आहे, हिनखे गुस्सो जल्दी ईंदो आहे, हिनखे कॾहिं न चइजो त तव्हां कुंवार खे पेके वठी अचो, छो जो हिनखे ॾाढो शक आहे ऐं हुनजी दिलि जेका आहे त तमामु गुलाब जे गुल वांगुरु कुमाइजी वेंदी आहे। अची उहो बि परेशान थी विया त भेणा हे कहिड़े नालाइक़ सां असांजी मिटी थी वई। कुंवार इन ॻाल्हि खे सोचींदी आहे त हाणे हिन क़ैद मां जिन छॾायां, जंहिंमें 90% तलाक इन वजह खां थींदा आहिनि। घोट खे ख़बर ई कुझु कोन्हे, या खणी घोटु ॾिघो बि हूंदो पर अञा ताईं कुझु चयो ई कोन अथई, त न उन शक ज़ाहिर कयो। हीअ जेके ॿाहिरियूं हवाऊं आहिनि उन्हनि उनजो दिमाग़ु ख़राबु कयो। कुंवार मोटी आई पंहिंजे घर ॾे। हाणे हिन जे ज़हन में अची इहा ॻाल्हि वेठी त न ॿारु थियो न बचो थियो, हिते हाणे ई मां अगरि जिंद छॾाईंदुमि त मुंहिंजे लाइ बहितरु थींदो। कुंवार खे सहेलियूं बि चवंदियूं हिते जिंद छॾाए, मुंहिंजूं भेनरियूं बि चवंदसि बसि जिंद छॾाए, हितां फशरी कर घर में, बाहि ॾे अहिड़नि खे जेकी माना पहिरीं राति खां ई तुंहिंजे लाइ माना एॾा मसइला पैदा थी विया, मसइलो अञा थियो कुझु बि न आहे। हाणे हुनजे ज़हन में इहा हूंदी त मां हिन क़ैद मां जिंद छॾायां। दोस्तो, हिन सॼी कहाणी जो मक़सदु इहो आहे त जेके घोट जूं माइटियाणियूं आहिनि उन्हनि सभिनी कुंवार जे कननि खे भरियो त घोटु हीअं आहे, घोटु नाराज़ थींदो आहे, घोट खे गुस्सो जल्दी ईंदो आहे, घोट खे शक बि घणो पवंदो आहे,
घोट सां तक़रीबन सवाल न कंदा कयो, छो जो हू ॾिंगो आहे, असां हुनजे अॻियां न ॻाल्हाईंदा आहियूं। मिटी माइटी करण महिल इन्हनि औरतुनि उन्हनि जे माइटनि सां कहिड़ो रवैयो रखियो त असांजो घोटु नेक निमाज़ी आहे, शरीफ़ आहे, उनखे गुस्सो ईंदो न आहे, ऐं कुंड में पियो हूंदो आहे ॼण गुंगो आहे। ऐं उनखां पोइ उन साॻी औरतुनि कहिड़ा घोट लाइ मिसाल पैदा कया। असुल में थियणु ईअं खपे, तव्हां अगरि कंहिंजी मिटी करे का न्याणी घर वठी था अचो त सभ खां पहिरियां जेके लफ़्ज़ तव्हां कुंवार खे ॿुधाया आहिनि त इहे लफ़्ज़ घोट खे ॿुधायो त बाबा हीअ कुंवार असां तोसां शादी कराईसीं, तुंहिंजे निकाह में आई आहे, हिन जी अलाह खां सवाइ हिते केर बि कोन्हे, न हिन खे नानी वेझी न मासी वेझी, हिन जो सॼो ख़्यालु तूं कर, हिन खे कॾहिं बि का तकलीफ़ न ॾिजांइ, हिन ते कॾहिं हथु न खणजांइ, हिन खे जॾहिं बि पेकनि जी सिक लॻे हिन खे वठी वञी घुमाए अचिजांइ। उन घोट जे नाननि मासियुनि जा लफ़्ज़ घोट खे इहे हुजनि। हिनरनि जी सम्झाणी बि अहिड़ी हुजे, छो जो पीउ माउ पंहिंजे पुट खे अगरि सम्झाईंदो त बाबा तूं पंहिंजे ज़ाल सां अगरि सही न हलंदे त असांजी तरबियत ते आङुर माण्हू खणंदा, चवंदा जहिड़ो पीउ माउ नालाइक हुयसि औलाद बि ओड़ी थींदी, जहिड़ा कांव तहिड़ा बचा। माना घोट खे सम्झाइण जे बजाए असां कुंवार खे बाग़ी बणाए था छॾियूं। पर इहो लफ़्ज़ असां घोट खे बि चई सघूं था त कुंवार जी दिलि गुलाब जे गुल वांगुरु आहे, घुमाइजी वई औरत ज़ात आहे, मतां वरी तोसां दिलि न लॻेसि। दोस्तो तक़रीबन जेके मज़बूत रिश्ता तलाक में तब्दील थींदा आहिनि उन्हनि जी ख़ासि वजह इहा आहे त असां घोट जो ख़ौफ़नाक चहिरो जेको आहे न त कुंवार जे ज़हन में विहारींदा आहियूं त तुंहिंजो घोटु अहिड़ो आहे, हिन खां को सुवाल न कजांइ, हिन खां कॾहिं कुझु घुरिजांइ न, छा बि थी पए वक़्तु ॾिसी पोइ घुरिजांइ। पेकनि जे नाले त तूं चइजांइ कोन त मूंखे पेके सिक लॻी आहे, छो जो शकी मिज़ाज आहे, मतां तो ते को इल्ज़ाम लॻाए विझे। हीउ कहिड़े क़िस्म जो घोटु आहे, कहिड़े क़िस्म जो दर्सु था ॾियनि पंहिंजे नए आयल कुंवार खे। त कुंवार ज़ाहिरी ॻाल्हि आहे त बाग़ी थींदी न, नए घर में आई आहे, उनखे सहारे जी ज़रूरत आहे, उनखे एतिरो प्यारु हिन घर में मिले, एतिरी मुहबत मिले जीअं उहो पंहिंजा पेका विसारे सघे। तव्हांखे अलाह पाक ज़बान ॾिनी आहे, उन में नरमी पैदा कयो, परायूं न्याणियूं आणियो था त उन्हनि जे लाइ मुहबत पैदा कयो, उन्हनि जो सहारो बणिजो। पर तव्हां इहे ई लफ़्ज़ कुंवार खे था चओ त कुंवार दिलि में कंदी ऐं उहा बाग़ी थी वेंदी। पंहिंजो ख़्यालु रखिजो। अलाह निगहबान।